Most valued guests, it gives me an immense pleasure to propose the vote of thanks on behalf of this esteemed institution. We want to express our sincere gratitude to Honorable Director of Basavareddy Education Institution, Sri Shankar Basavareddy, Sir, who has spared his precious time to grace this occasion and enlighten us with his valuable thoughts, and for being the backbone for this institution and constantly motivating and inspiring us. Thank you so much, sir. I want to express my sincere thanks to inaugurator of today's function, Sri Vaya Gadenava sir, for blessing us to the bright future. Thank you so much, sir. A warm thanks goes to our Secretary of Basavareddy Group of Education Society, Srimati Sashikala Basavareddy ma'am, for her vision and commitments to the work and its execution. The high benchmark set by the ma'am has helped us to excel in our work. Thank you so much, ma'am. Even my heartily thanks to Sri Ramesh Madiwala sir, Principal Basavareddy ITI Dharwad. Thank you, sir. It's my privilege to propose a vote of thanks to our beloved principal of Basavareddy English Medium School, Srimati Megha Anchalkar ma'am. Thank you, ma'am. Behind every successful program lies the dedicated efforts of committed faculty. I would take this moment to acknowledge the immense contribution, hard work and sincerity shown by all the staff members to make the program a great success. Finally, our special thanks goes to our parents. The success of every institution depends on the love and cooperation of the parents, and we are indeed lucky to get your unconditional love and support. Thank you all. At last, our heartfelt thanks goes to our children who never let us down, who are the storehouse of talent, and their excellent and magnificent performance had led to the glorious success of today's cultural program. So, we always count of the abilities and potential of our children. Thank you so much. ಶ್ರೀಮತಿ ಆಸ್ಮಾ ಉಡದ್ಮನಿ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಈಗ ಈ ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸ್ತಾ ಮುಂದಿನ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತೆರವುಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಕಾತರರಾಗಿ ಕಾಯ್ತಾ ಇರುವಂಥ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಬಸವರೆಡ್ಡಿ ಆಂಗ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಶಾಲೆಯ ಸಹ ಶಿಕ್ಷಕಿಯರಾದಂಥ ಶ್ರೀಮತಿ ನೀಲಾ ಇಮ್ಮಡಿ ಹಾಗೆ ಶ್ರೀಮತಿ ವಾಣಿ ಅವರು ನಡೆಸ್ಕೊಡ್ಲಿದ್ದಾರೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಭಾಗವಹಿಸ್ತಾ ಇರುವಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು, ವೆಲ್ಕಮ್ ಡ್ಯಾನ್ಸ್ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ವೇದಿಕೆ ಹಿಂಭಾಗಕ್ಕೆ ಬಂದು ಸೇರಬೇಕು. ಕಲಾಭವನ ಡ್ಯಾನ್ಸ್ನಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸ್ತಾ ಇರುವಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ವೇದಿಕೆಯ ಹಿಂಭಾಗದಲ್ಲಿ ಬರಬೇಕು. ವೆಲ್ಕಮ್ ಡ್ಯಾನ್ಸ್ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು. I, Neela Imdi, welcome you to the wonderful event along with my co-host Vani ma'am. Today we will celebrating, remembering, admiring the achievement of our institution. The world is full of diamonds and gems, and we are having some of them here today to build this event. ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಪಾಲಕರಿಗೆ, ಮುದ್ದು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಮತ್ತು ಸಹ ವೃಂದಕ್ಕೂ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ನಾವು ಏನು ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೋ ಅದು ಆಗಲಿಲ್ಲ, ಆದರೆ ಏನು ಅಂದ್ಕೊಂಡಿರಲಿಲ್ಲ ಅದು ಸಾಧ್ಯವಾಗಿದೆ. ಇದು ಕೇವಲ ಆರಂಭವಷ್ಟೇ. ಇದೊಂದು ದೀರ್ಘ ಪ್ರಯಾಣವಾಗಬೇಕು. ಈ ದೀರ್ಘ ಪ್ರಯಾಣದಲ್ಲಿ ನಾವು ಮರೆತದ್ದನ್ನು ಅಥವಾ ಗಳಿಸಿಕೊಳ್ಳದೇ ಇದ್ದದ್ದನ್ನು ಮತ್ತೆ ಗಳಿಸಿಕೊಳ್ಳುವ ಹಾಗಾಗಬೇಕು. ಈ ನನ್ನ ಕನಸು ಕಂಗಳಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಕೋರುತ್ತಾ ಶಾಲೆಯ ವಾರ್ಷಿಕೋತ್ಸವದ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡೋಣ. ಎಂದೆಂದಿಗೂ ಒಂದೇ. ಪ್ಲೀಸ್ ವೆಲ್ಕಮ್ ದ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್ ಆಫ್ ಆಲ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ಸ್. ದೇ ವಿಲ್ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಡ್ಯಾನ್ಸ್. Like that.
गणाधिपाय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि मेरे वतन के लोगों जरा आँख में भर लो पानी जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं वो चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं कि घर कब आओगे कि घर कब आओगे लिखो कब आओगे कि तुम दिन ये घर सुना सुना है मैं गया जहाँ भी बस तेरी याद थी जो मेरे साथ थी मुझको तड़पाती रुलाती सबसे प्यारी तेरी सूरत प्यार है बस तेरा प्यारी माँ तुझे सलाम तुझे सलाम अब तो हमें आगे बढ़ते रहना अब तो हमें साथी है बस इतना ही कहना हम चलते हैं जोड़े से तू दिल दुश्मन के थोड़ी सी धूल मेरी धरती की मेरे वतन की थोड़ी सी खुशबू बाहरी से मस्त बन थोड़ी सी धोखने वाली धक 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 जिसमें हो जुनून वो दे लाल लहू तू मिला मिला ले फिर रंग तो खिला खिला ले और मोहित रंग से बसंती यारा मोहित रंग से बसंती झुके तेरे आगे सर तेरी गोद मेरा घर है तुझे सलाम इंडिया झुके तेरे आगे सर तेरी गोद मेरा घर है तुझे सलाम इंडिया भारत हमको जान से प्यारा है सबसे न्यारा गुलिस्तान हमारा है भारत हमको जान से प्यारा है सबसे न्यारा गुलिस्तान हमारा है मेरे देश की धरती मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती मेरे देश की धरती मेरे देश की धरती देश मेरे मेरी जान है तुम देश मेरे मेरी जान है तुम देश मेरे मेरी शान है तुम देश मेरे मेरी शान है तुम हे वतन हमको तेरी कसम तेरी राहों में जान तक पाएंगे फूल क्या चीज है तेरे कदमों में हम बेटे अपने सनम पीछे हम चलेंगे हे वतन Ladies and gentlemen, let us have a huge round of applause. The event itself was so fabulous and charming that I was unable to take off my eyes. The following program is by LKG, Itni Si Hasi, Itni Si Kushi.
तेरा सा होगा, थोड़ा मेरा भी होगा, अपना ये आशिया। किसी हंसी किसी खुशी इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाब के तिनकों से चल बनाए आशिया। ಗಡಿ ಪಾತಾಳ್ ಗರಡಿ ತಳಕು ಬಳಕು ಬೆಳ್ಳಂ ಬೆಳಕು ಲಕ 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 ಲೋಕ ನಮ್ದು ಮಾಯ ಬಜಾರು. ಬಣ್ಣದ ಬಾಳು ಬೆಂಡೆ ಮಾತು ನೀರಿನ ಮ್ಯಾಲೆ ದೋಣಿ ತೂತು, ಸುಳ್ಳಿನ ಸಂತೆಯಲ್ಲಿ ಸತ್ಯ ಡುಮ್ಕಿ ಡಮರು. ಭಗವಂತಂಗೆ ಕೆಳಗೆ ಕರೆದು ಬುದ್ಧಿ ಹೇಳೋಣ, ನಾಳೆಯಿಂದ ನಾವೇ ದೇವರಾಗಿ ಬಿಡೋಣ. ಯಾವುದು ಹೆಂಗಾನ ಹಾಳಾಗೋಗ್ಲಿ ಕಾಸು ಮಾಡೋಣ. ಕಾಣದಂತೆ ಮಾಯವಾದನು ನಮ್ಮ ಶಿವ ಕೈಲಾಸ ಸೇರಿಕೊಂಡನು. ಕಾಣದಂತೆ ಮಾಯವಾದನು ನಮ್ಮ ಶಿವ ಕೈಲಾಸ ಸೇರಿಕೊಂಡನು. ಕೊಡುವುದನ್ನು ಕೊಟ್ಟು ಬಿಡುವುದನ್ನು ಬಿಟ್ಟು, ಕೊಡುವುದನ್ನು ಕೊಟ್ಟು ಬಿಡುವುದನ್ನು ಬಿಟ್ಟು, ಕೈಯ ಕೊಟ್ಟು ಓಡಿ ಹೋದನು. ಕಾಣದಂತೆ ಮಾಯವಾದನು ನಮ್ಮ ಶಿವ ಕೈಲಾಸ ಸೇರಿಕೊಂಡನು. ಆಕಾಶ ಮೇಲೆ ಇಟ್ಟನು ನಮ್ಮ ಶಿವ ಪಾತಾಳ ಕೆಳಗೆ ಬಿಟ್ಟನು. ಆಕಾಶ ಮೇಲೆ ಇಟ್ಟನು ನಮ್ಮ ಶಿವ ಪಾತಾಳ ಕೆಳಗೆ ಬಿಟ್ಟನು. ನಡುವೆ ಈ ಭೂಮಿಯನ್ನು ದೋಣಿಯಂತೆ ತೇಲಿಬಿಟ್ಟು, ಕಾಣದಂತೆ ಶಿವ ಕಾಣದಂತೆ ಮಾಯವಾದನು ನಮ್ಮ ಶಿವ ಕೈಲಾಸ ಸೇರಿಕೊಂಡನು. ಪಾಲಕರೇ, ಎಂಜಾಯ್ ಮಾಡಿದಿರಲ್ಲ? ನಿಮ್ಮ ಎಂಜಾಯ್ಮೆಂಟ್ ಚಪ್ಪಾಳೆ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ತೋರಿಸ್ರಿ ನೋಡೋಣ. The following program is by Class First Ramalu Ramalu. Be ready. After Ramulo Ramulo, the next program is by UKGA. Be ready, students. After Ramulo Ramulo, you can collect please them from the left side of the stage. From the left side of the stage. ఈ డిక్చిక్ డిక్చిక్ కాకుండా మన మ్యూజిక్ ఏమన్నా? అబ్బా, కడుపు నిండుకుందా? ఎవరి గురించి మాట్లాడదాం? రెడ్డి గారు ఇన్ లైఫ్ స్పైస్ ఉండదు.
శేఖర్ సార్ అబ్బో ఇది బాగా ఏ సర్టిఫికెట్ వదిలే అడుగుదబ్బా మనం ముచ్చట చెప్పుకున్నాం 1-2 గానికి 22 బస్తుల మస్తు కట్అవుట్ బచ్చా గడాల బ్యాచ్ ఉండేది వచ్చిన మంటే సుట్టు కిక్కే సాలకత నైటు ఎక్కి డొక్కు బుల్లెట్ సందు సందుల మన్ను కోసం ఎతుకుతాంటే రూటు సిక్కు షీరగట్టుకొని చెడు వీరు మెరిసినట్టు పొట్లం గట్టిన బిర్యానీకి బొట్టు బిల్ల పెట్టినట్టు బంగ్లా మీద నిలుసోనుందిరో ఓ సందమామ సుఖదాగక చక్కరొచ్చెరో జీవనమావ చిక్కలెక్కగా దుంకుతుంటెరో ఆ సందమావ చుంకి జారి సిక్కుకుందిరో నా నిన్ను కుమావ రాములో రాములా నన్నాగం చేసిందిరో రాములో రాములా బాణం చేసిందిరో రాములో రాములా నన్నాగం చేసిందిరో రాములో రాములా బాణం తీసిందిరో రాములో రాములా నన్నాగం చేసిందిరో రాములో రాములా బాణం తీసిందిరో ఎర్రగా పండిన పుక్కలు రెండు యాదికొస్తాయే అరపు పువ్వుల అంగి వేస్తుంటే గుండె నువ్వై పూస్తావే పండుకున్న గుండెల దూరి విలేజ్ చేస్తావే నాగస్వరం ఉతుకుతుంటే నాకు పాలు ఊగినట్టు ఎంటాబడి వస్తున్నా నీ పట్ట గొలుసు సుక్కుడింటూ పట్టనట్టే తిరుగుతున్నవే ఓ సందమావ పక్కకు పోయి తొంగి చూస్తవే ఎక్కురమావా हाँ बेटा Hello, I request all parents, those who are parking near the exit the bikes, please don't park here and collect your kids near the front gate. I request all the parents to collect your kids near the front gate. Don't. बेटा रोज न्यूज में डॉक्टरों के बारे में देखकर डर लगता है तुम ठीक तो हो ना हाँ माँ नन्ही सी हंसी भोली सी खुशी फूलों सी वो बाहें भूल गए जब देश ने दी आवाज हमें हम घर की राहें भूल गए हम सोए नहीं कई रातों से जाने वतन सोचा बेबुझे हमें नींद उस
कोरोना के डर से लोग सिर्फ एक टच से घबराते हैं। हम डॉक्टर्स हैं, रोज मौत से हाथ मिला कर आते हैं। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की जू। अस्पताल में लोग इस बीमारी से अकेले लड़ते वक्त अपने परिवार का साथ चाहते हैं, पर ऐसे हालातों में हम ही हैं उनके डॉक्टर, हम ही उनका परिवार, हम ही उनकी हिम्मत और हम ही उनकी उम्मीद। मजबूर हुई जब दिल की दुआ तो हमने दवा से काम लिया, वो नब्ज नहीं फिर थमने जिस नब्ज को हमने थाम लिया। बीमार है जो किस धर्म का है, हमसे न कभी ये भेद हुआ, सरहद पे जो वर्दी खाकी थी अब उसका रंग सफेद हुआ। जवान अपनी जान की बाजी लगाकर सरहद की सीमा रेखा की रक्षा कर रहे हैं, लेकिन भारत की जीवन रेखा की जिम्मेदारी अब हमारे हाथ में। सुना था डॉक्टर्स भगवान का रूप होते हैं, पर आज ऐसा लगता है कि कोरोना वायरस से लड़ने की इस चुनौती की घड़ियों में भगवान ने ही डॉक्टर्स का रूप ले लिया। ಪಾಲಕರು ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ ಮಕ್ಕಳನ್ನು ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸಬೇಕು. ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ. Thank you, children, to wonderful performance. का झंडा प्यारा, 3 झंड का प्यारा प्यारा। हमारा
Thank you children. Two wonderful performance. हमारा नाता तो बचपन से रहा है. The next song is on Chanda by the class UKG B students. Song is Chanda Chamke Cham Cham. चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर चीटी चाटी चीनी चटोरे चीनी घोर चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर चीटी चाटी चीनी चटोरे चीनी घोर कितना मुश्किल है ये गाना जरा बाकी दिखाना चंदा चीनी चमके चाटे चौकन्ना चीखे चोर चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर चीटी चाटी चीनी चटोरी चीनी घोर खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह. खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह. कितना मुश्किल ये गाना जरा गा के दिखाना. खड़क खड़क के खड़के खड़के खड़क सिंह का खड़के जोर चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर चीटी चाटे चीनी चटोरी चीनी घोर चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर चीटी चाटे चीनी चटोरी चीनी घोर. पके पेड़ पर पका पपीता, पका पेड़ या पका पपीता, पके पेड़ को पकड़े पिंकू, पिंकू पकड़े पका पपीता. बोलो. पके पेड़ पर पका पपीता पकड़ा पिंकी पपी का कपड़ा कपड़ा. पके पेड़ पर पका पपीता पका पेड़ या पका पपीता पके पेड़ को पकड़े पिंकू, पिंकू पकड़े पका पपीता. कितना मुश्किल है ये गाना जरा गा के दिखाना. पके पेड़ को पकड़े पिंकू, पिंकू पकड़े पका पपीता. चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर चीटी चाटी चीनी चटोरी चीनी घोर. चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर चीटी चाटी चीनी चटोरी चीनी घोर. कितना मुश्किल है ये गाना जरा गा के दिखाना. चंदा चीनी चमके चाटे चौकन्ना चीखे चोर चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर चीटी चाटी चीनी चटोरी चीनी घोर. फर्स्ट स्टैंडर्ड सुदन चिंतपनवर. Never forgotten. The next performance is a tribute to our beloved actor Puneet Rajkumar by class 5th students. The next program, class 7th standard, Navadurga dance. Be ready. ರಾಜ್ ಪಾರ್ವತಿಯವರ ಪ್ರೇಮದ ಕಾಣಿಕೆ. 5ನೇ ವಯಸ್ಸಿನಲ್ಲಿಯೇ ಬಣ್ಣದ ಲೋಕ ಪ್ರವೇಶಿಸಿ ಎಲ್ಲರ ಮನಸೂರೆಗೊಂಡಿದ್ದ ಹುಡುಗ ಪುನೀತ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್. ಆ ನಟನೆಗೊಂದು ಕೌಶಲವಿತ್ತು, ಅಭಿನಯಕ್ಕೊಂದು ಗಾಂಭೀರ್ಯವಿತ್ತು. ಇವರ ಬರುವಿಕೆಗೆ ಚಿತ್ರರಂಗದ ಇತಿಹಾಸವೇ ಕಾದು ಕುಳಿತಿತ್ತು. ಕಾಣದಂತೆ ಮಾಯವಾದನು ನಮ್ಮ
ಶಿವ ಕೈಲಾಸ ಸೇರಿಕೊಂಡನು ಕಾಣದಂತೆ ಮಾಯವಾದನು ನಮ್ಮ ಶಿವ ಕೈಲಾಸ ಸೇರಿಕೊಂಡನು ಕೊಡುವುದನ್ನು ಬಿಡುವುದನ್ನು ಬಿಟ್ಟು ಕೊಡುವುದನ್ನು ಕೊಟ್ಟು ಬಿಡುವುದನ್ನು ಬಿಟ್ಟು ಕೈಯ ಕೊಟ್ಟು ಓಡಿ ಹೋದನು ಕಾಣದಂತೆ ಮಾಯವಾದನು ನಮ್ಮ ಶಿವ ಕೈಲಾಸ ಸೇರಿಕೊಂಡನು 10ನೇ ವಯಸ್ಸಿನಲ್ಲಿಯೇ ತಮ್ಮ ಅಭಿನಯ ಪ್ರತಿಭೆಯಿಂದ ರಾಷ್ಟ್ರ ಪ್ರಶಸ್ತಿ ಮುಡಿಗೇರಿಸಿಕೊಂಡು 2002ರಲ್ಲಿ ಅಪ್ಪು ಚಿತ್ರದ ಮೂಲಕ ಕನ್ನಡ ಚಿತ್ರರಂಗ ಪ್ರವೇಶಿಸಿದರು. ಡೌಟ್ ರಾಜ, ನಾನ್ ಡೌಟ್ ಇಟ್ಕೊಂಡಿಲ್ಲ ಕಣ. ನಮ್ ಬದುಕಲು ದೀಪಾವಳಿ ಬಂದೇ ಬರುತ್ತೆ. ಪಟಾಕಿ ಯಾವಂದೇ ಆಗಿರ್ಲಿ, ಅನ್ಸೋರ್ ನಾವಾಗಿರ್ಬೇಕು. ಮಾನ ಜಾತ್ರೆ ದಿವಸ ಕೋನ ಕಡಿಯೋ ಟೈಮಿಂಗ್ ಅಲ್ಲಿ ಬಿಟ್ಟು ಬತ್ತ ಸೇಲ್ ಹಾಕೋಯ್ತು. ರಾತ್ರಿ ಹೊತ್ತು ಲೇಟ್ ಆಗೋಯ್ತು. ಆವಾಗೋಯ್ತು ಮಾರವಾಗು ನೋಡಾಗೋಯ್ತು. ನೋಡುವಂಗೂ ನೋಡಿ ಒಬ್ಳು ತಾಯಿ ಮಗುವ ಹೆಂತೆ ಬಿಟ್ಟು. ಈಗೊಂದು ರೀಸನ್ ಇಲ್ಲ, ಇರೋದಕ್ಕೂ ಸೀಸನ್ ಇಲ್ಲ. ಇರೋದ್ರಲ್ಲಿ ಏನಿದ್ರಪ್ಪ ಹಂಗೆ ಸ್ವಲ್ಪ ದುಡ್ಬೇಕಪ್ಪ. ಜಾಕಿ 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 ಫಸ್ಟ್ ಲವ್ ಇಸ್ ಆಲ್ವೇಸ್ ದ ಬೆಸ್ಟ್ ಲವ್. ಅದನ್ನ ಯಾವತ್ತೂ ಮರೆಯಕ್ಕಾಗಲ್ಲ. ನಿನ್ನಿಂದಲೇ ಕನಸೊಂದು ಶುರುವಾಗಿದೆ. ನಿನ್ನಿಂದಲೇ ಮನಸ್ಸಿಂದು ಕುಣಿದಾಡಿದೆ. ಎದೆಯಲ್ಲಿ ಸಿಹಿಯಾದ ಕೋಲಾಹಲ ನನ್ನೆದುರಲ್ಲೇ ನೀಗೆ ಬಂದಾಗಲೇ ನಿನ್ನ ತುಟಿಯಲ್ಲಿ ನಗುವಾಗುವ ಹಂಬಲ. ನಾನಿಂದಲೇ ಹಾಳಾದ ನಿನ್ನಿಂದಲೇ ಕನಸೊಂದು ಶುರುವಾಗಿದೆ. ನಾನ್ ಹೇಳೋದನ್ನ ಕೇಳು ಸುಮ್. ಇನ್ನೊಂದ್ಸಲ ಕನ್ನಡದವ್ರ ತಂಟೆಗೆ ಬಂದ್ರೆ ಕತ್ತರಿಸಾಕ್ಬಿಡ್ತೀನಿ. ಅರ್ಥ ಆಯ್ತಾ? ಕನ್ನಡ ಅರ್ಥ ಆಯ್ತಾ? ಇಲ್ದಿದ್ರೆ ಕಲ್ತ್ಕೋ, ಕನ್ನಡ ಕಲ್ತ್ಕೋ. ಹಾರನ ಜೈಕಾರನ ನಮಗೆ ನಾವೇ ಹಾಕ್ಸ್ಕೋಬಾರ್ದು. ಜನ ಹರಿಸಿದ್ರೆ ಬೆಳವಣಿಗೆ, ಜನ ಮೆರೆಸಿದ್ರೆ ಮೆರವಣಿಗೆ. ಹೇಳುವೆ ಅನ್ನದ
ಬಾಯಿಗೆ ನನ್ನ ನಿಯತ್ತು ದೊಡ್ಡವ್ರು ಹೇಳವ್ರೆ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತು ಅಭಿಮಾನಿಗಳೇ ನಮ್ಮನೆ ದೇವರು ನಿಮ್ಮಿಂದಾನೆ ನಮ್ಮೆರೆ ಉಸಿರು ಅಭಿಮಾನಿ ಈಗ ಲಭ್ಯವಾಗ್ತಿರುವ ಮಾಹಿತಿಯ ಪ್ರಕಾರ ನಟ ಪುನೀತ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಇನ್ನಿಲ್ಲ ಅನ್ನೋ ಮಾಹಿತಿ ಲಭ್ಯವಾಗ್ತಾ ಇದೆ. ಹೃದಯಾಘಾತದಿಂದಾಗಿ ಕೊನೆ ಉಸಿರು ಎಳೆದಿದ್ದಾರೆ. ಒಂದನೊಂದೂರಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ರಾಜನಿದ್ದನು ಊರ ಮನೆಯ ಬೆಳಕಾಗೆ ಇದ್ದನು ಜನಕಾಗೆ ಕನಸ ಕೋಟೆ ಕಟ್ಟಿದ ನಂಬಿ ಬಂದ ಜನಕ್ಕೆ ಪ್ರಾಣ ಮುತ್ತೆ ಇಟ್ಟನು ನಾನು ನನ್ನದೆನ್ನುವ ಆಸೆ ಕಟ್ಟಿಟ್ಟನು ಅವನೇ ನಮ್ಮ ಮಣ್ಣಿನ ಮಗ ಅಳಿಯದು ಹೆಸರು 100 ಯುಗ ಜನರೇ ಮೆಚ್ಚಿದ ಬಂಗಾರದ ಮನುಷ್ಯ ಒಂದನೊಂದೂರಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ರಾಜನಿದ್ದನು ಊರ ಮನೆಯ ಬೆಳಕಾಗಿದ್ದನು ನಟನೆ ನಿರ್ಮಾಣ ನಿರೂಪಣೆ ನೃತ್ಯ ಗಾಯನದ ಭಂಡಾರವಾಗಿದ್ದರೂ ಕನ್ನಡಿಗರಿಗೆ ಆತ ಮುಗ್ಧ ಮನಸ್ಸಿನ ನಗುಮುಖದ ವಿನಯ ತುಂಬಿದ ಪ್ರೀತಿಯ ಅಪ್ಪು. ಆಕಾಶದಿಂದ ಪೃಥ್ವಿಯವರೆಗೆ ಅರಸುವಾಗಿಯೇ ಬಾಳಿದ ಇವನಾತ್ಮ ಪರಮಾತ್ಮನ ಚಕ್ರವ್ಯೂಹದಲ್ಲಿ ಸಿಲುಕಿ ಅಮರನಾದರೂ ವೀರ ಕನ್ನಡಿಗರ ಹೃದಯ ಸಿಂಹಾಸನ ಈ ರಾಜಕುಮಾರನಿಗೆ ಯಾವಾಗಲೂ ಸ್ವಂತ. ಜೊತೆಗಿರದ ಜೀವ ಎಂದಿಗೂ ಜೀವಂತ. ನೀ ನಾಳೆ ನಂಬಿ ಬದುಕೋ ಕಂದ. The following program is by 7th standard. Please be ready. Navadurga dance. Navadurga dance. After Navadurga dance, class 1st standard B ಇಂದು ಬಾಣಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ. ದಸರಾ ಎಂದು ಕರೆದರೆ ಪಶ್ಚಿಮ ಬಂಗಾಳದಲ್ಲಿ ದುರ್ಗಾ ಪೂಜೆ ಎಂದು ಆಚರಿಸಲ್ಪಡುತ್ತದೆ. ನವರಾತ್ರಿ ಎಂದರೆ 9 ರಾತ್ರಿಗಳು. ದೇವಿಯ 9 ವಿವಿಧ ರೂಪಗಳನ್ನು 9 ದಿನಗಳಲ್ಲಿ ಆರಾಧಿಸಲಾಗುತ್ತದೆ. The students of class 7th will be perform on Aigiri Nandani. Please have a round of applause for them. Bhagavati
section. The song is Indu Banigella Habba. Then Yahoo Yahoo! ಇಂದು ಬಾನಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ, ಗಾಳಿ ಗಂಧಕ್ಕೂ ಹಬ್ಬ, ಇಂದು ಭೂಮಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ, ಪುಷ್ಪ ಕುಲಕ್ಕೂ ಹಬ್ಬ, ಇಲ್ಲಿ ಸುಮ್ಮನಿರದ ಮನಸ್ಸಿಗೂ ಹಬ್ಬ, ಇಲ್ಲಿ ಓಡುತ್ತಿರುವ ವಯಸ್ಸಿಗೂ ಹಬ್ಬ. ಇಂದು ಬಾನಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ, ಗಾಳಿ ಗಂಧಕ್ಕೂ ಹಬ್ಬ, ಇಂದು ಭೂಮಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ, ಪುಷ್ಪ ಕುಲಕ್ಕೂ ಹಬ್ಬ. ಅಚ್ಚರಿಗಳ ರಾಶಿ, ಅಲ್ಲಿದೆ ಮಳೆ ಹನಿ, ಇಲ್ಲಿದೆ ಬಿಸಿಲ ಬಿಸಿ, ಹೃದಯ ಬಯಸುವ ಸುಖದ ಚಿತ್ರಕ್ಕೆ, ಹೃದಯ ಬಯಸುವ ಸುಖದ ಚಿತ್ರಕ್ಕೆ ಕಣ್ಗಳೇ ಗಾಜಿನ ಪರದೆಯು, ಇಂದು ಉಸಿರಿಗೆ ಹಬ್ಬ, ಬೆಟ್ಟಿಗೂ ಹಬ್ಬ, ಇಲ್ಲಿ ಸುಮ್ಮನಿರದ ಮನಸ್ಸಿಗೂ ಇಲ್ಲಿ ಓಡುತ್ತಿರುವ ವಯಸ್ಸಿಗೂ ಹಬ್ಬ. ಯಾಹೂ ಯಾಹೂ! ಇಂದು ಮರಳಿಗೆ ಹಬ್ಬ, ಉಪ್ಪು ಗಾಳಿಗೂ ಹಬ್ಬ, ಇಂದು ಕಡಲಿಗೆ ಹಬ್ಬ, ಅಪ್ಪು ಅಲೆಗೂ ಹಬ್ಬ. ಒಳ್ಳೆ ಕ್ಷಣಗಳ ಕೂಡಿರಬೇಕು, ಬದುಕಿನ ನೆನಪಿಗೆ ಋತುಗಳ ಜೂಟಾಟಕ್ಕೆ, ಸೊಗಸಿನಿಂದಲೇ ಸೊಗಸ ಸವಿಯುವ, ಪಾಲಕರು ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ. ಸೊಗಸಿನಿಂದಲೇ ಸೊಗಸ ಸವಿಯುವ, ಸೊಗಸಿಗೆ ಚೆಲುವಿನ ಹೆಸರಿದೆ, ಇಂದು ಚೆಲುವಿಗೆ ಹಬ್ಬ, ಚೆಲುವಿಗೆ ಚಪ್ಪಾಳೆ. ಉಳುವವರಿಗೂ ಹಬ್ಬ, ಇಲ್ಲಿ ಸುಮ್ಮನಿರದ ಮನಸ್ಸಿಗೂ ಹಬ್ಬ, ಇಲ್ಲಿ ಓಡುತ್ತಿರುವ ವಯಸ್ಸಿಗೂ ಹಬ್ಬ. ಯಾಹೂ ಯಾಹೂ! ಆಹಾ ಆಹಾ चंदा मामा सो गए सूरज चाचू जागे
काटे भागे छक्का मामा सो गए सूरज चाचू छाके देखो पकड़ो यारो घड़ी के काटे भागे एक कहानी खत्म तो दूजी शुरू हो गई मामो सुबह हो गई मामो सुबह हो गई मामो रे मामो चंदा मामा सो गए सूरज चाचू जागे देखो पकड़ो यारो घड़ी के काटे भागे मामा सो गए सूरज चाचू जागे कितने सिक्के जोड़े सबको ये चिंता है जीवन है एक बैंक पल पल खो गिरता है कितने सिक्के जोड़े सबको ये चिंता है जीवन है एक बैंक पल पल खो गिरता है देखो अपने प्यार की सेविंग जमा हो गई मामो सुबह हो गई मामो सुबह हो गई मामो रे मामो हंसते जाने जब कोई रोता है किसी का दिल जो तोड़े कैसे वो सोता है कैसे हंसते जाने जब कोई रोता है किसी का दिल जो तोड़े कैसे वो सोता है हाँ मैं तेरे आंसू पोंछूं अरे रुमाल देना मामो सुबह हो गई सुबह हो गई रे मामो चंदा मामा सो गए सूरज चाचू जागे देखो पकड़ो यारो घड़ी के काटे भागे चंदा मामा सो गए सूरज चाचू जागे देखो पकड़ो यारो घड़ी के काटे भागे एक कहानी खत्म तो दूजी शुरू हो गई मामो सुबह हो गई सुबह हो गई रे मामो Thank you, children. Two wonderful performance. Think you need to boost up now. We have another piece of entertainment for you. Yes, we are eagerly waiting for this one. श्रीराञ्जनेयं प्रसन्नाञ्जनेयं श्रीरामदूतं महाकाय वीरं प्रणय विनडयलि असुरर ಎದುರಿಸು ವಿಚರುಗಲಿ
ನಡೆಸು ಧರ್ಮ ಉಳಿಸೋ ಸತ್ಯ ಮೆರೆಸೋ ವಜ್ರದೇ ಬಾರೋ ಜೈ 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 ಬಜರಂಗಿ ಜೈ ಹನುಮಲಲಾಗಿ ಜೈ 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 ಬಜರಂಗಿ ತಲನ ರಘುನಾಥ ಕಲಾಗಿ ಜೈ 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 ಬಜರಂಗಿ ತಲೆ ಬುದ್ಧ ಮಹಾಬಲದಾಯಿ ಜೈ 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 ಬಜರಂಗಿ ತಲಕೆ ಪ್ರಭು ಸದಾ ಸಹಾಯಿ ನಂದರು ಸುವನ ಕೇಸರಿ ನಂದನ ತೇಜ ಪ್ರತಾಪ ಮಹಾಜಗವಂದನ ಜೈ ಹನುಮಾನ್ ಜೈ ಹನುಮಾನ್ साच निकट दरिया में महावीर जब नाम सुनाए संकट से हनुमान छुड़ाए धर्म चलाए बिसराए जय हनुमंता केसरी नंदन मारुतिराय वानर योध वायुपुत्र वज्रकाय दीन बंधुवे धीरा जय हनुमान जय हनुमंत केसरी नंदन मारुतिराय वानर योध वायुपुत्र वज्रकाय दीन बंधुवे धीरा जय हनुमान रघुपति राघव राजा राम ಎನ್ನುತ್ತ ಹಾಡುವ ನಮ್ಮ ಹನುಮ ನಮೋ ರಾಮ ಭಕ್ತ ನೀನೇ ಸರ್ವಶಕ್ತ ರಾಮನ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ಹನುಮ ಹನುಮನ ಪ್ರಾಣ ರಾಮ ನಮ ರಾಮನ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ಹನುಮ ಹನುಮನ ಪ್ರಾಣ ರಾಮ ನಮ ಅಷ್ಟದಿಕ್ಕುಗಳು ಕಾಲ ಕೆಳಗೆ ಎಲ್ಲ ದೇವರಿ ಮುಷ್ಟಿಯೊಳಗೆ ಸೋಲಿಲ್ಲ ನನಗೆ ಸಾವಿಲ್ಲ ಕೊನೆಗೆ ನಾ ಯಾರು ಬಂದಲಿನಗೆ ಸಂಜೀವಿನಿ ಶಿಖರ ಅಂಗೈಯಲ್ಲಿ ತಂದೆ ಎಡೆಳು ಸಾಗರ ಹಾರಿದೆ ಹುಸುರಿಗೆ ಏಳಯ್ಯ ಮೇಲಕ್ಕೆ ತಿಳಿಸಯ್ಯ ಲೋಕಕ್ಕೆ गलत किया देवसेना औरत पर हाथ डालने वाले की उंगलियां नहीं काटते काटते हैं उसका गला आंजनेयं प्रसन्नांजनेयं श्रीरामदूतं महाकाय वीरं बजरंगी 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 श्री आंजनेय
जहां पाँव में पायल, हाथ में कंगन, हो माथे पे बिंदिया। हाथ में कंगन, पाँव में पायल, हाथ में कंगन, पाँव में पायल, हाथ में कंगन, हो माथे पे बिंदिया। It happens only in India. It happens only in India. पाँव में पायल, हाथ में कंगन, हो माथे पे बिंदिया। It happens only in India. मेरी लैला आज चलेगा जादू मेरा मेरा पहला पहला। ये तेरी बातें डरता है मेरा जिया, तू ही बता दे जरा क्या है इरादा तेरा। तो संभाले तू, हीरो मैं ही तो हूँ तेरा। तेरी ही बातों ने तो मुलाकातों ने जीना मुझसे मेरा ये जिया। Fabulous and charming that I was unable to take off my eyes. You rocked the stage. It was energetic and rocking. Thank you, children. Third standard, retro to metro. गोरी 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 गोरी, कभी कभी कहीं कहीं चोरी चोरी। गोरी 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 गोरी, कभी कभी कहीं कहीं चोरी चोरी। छुप छुप के तुम मिला करो, प्यारी प्यारी बातें किया करो, पर यूं ना मिलना किसी से कभी हमारे सिवा। गोरी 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 गोरी, बोले बोले नए नए गोरी गोरी। देखो देखो हम दोनों मिलते हैं, सुनो सुनो दिल की चुप्पी है, पर सुन नहीं पाए इन्हें ना कोई हमारे सिवा।
ये चांद का रोशन मेरा चेहरा, favorite song। जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, play again कोई ना। राज है इनमें गहरा। ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झीली सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा। तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया। जय जय शिव शंकर, कांटा लगे न कंकर। जय जय शिव शंकर, कांटा लगे न कंकर, ये प्याला तेरे नाम का पिया। गिर जाऊंगी मैं, मर जाऊंगी जो तुमने मुझे ठान लिया। रब जी दिल दिल प्यार व्यार मैं क्या जानूं रे, दिल दिल प्यार व्यार मैं क्या जानूं रे। जानू तो जानू बस इतना कि मैं तुझे अपना जानूं रे। प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल। प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल। कहता है दिल रास्ता मुश्किल मालूम नहीं है कहाँ मंजिल। कहता है दिल रास्ता मुश्किल मालूम नहीं है कहाँ मंजिल। प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल। आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई। आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई। उड़े जब जब जुल्फें तेरी, उड़े जब जब जुल्फें तेरी, कुंवारियों का दिल मचले, कुंवारियों का दिल मचले जिंद मेरी। हो जब ऐसे चिकने चेहरे, हो जब ऐसे चिकने चेहरे, तो कैसे न नजर फिसले, तो कैसे न नजर फिसले जिंद मेरे। मैंने आँखें कहा दिल मेरा खो गया, आशिकों की गली में अज़ब हो गया। दिन संग गुजरी रातें भी मेरा चैन खो गया। चलो मानो मुझे प्यार तगड़ा यार हो गया। मैं चली देखो प्यार की गली, मुझे रोके न कोई। मैं चली हाँ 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 मेरी जान, मुझे जाना है वहाँ। मेरा प्यार हो जहाँ, वही मेरा जहाँ। मैं के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना। लेने तुझे गोरी आएंगे तेरे सजना। सजना तेरे लिए सजना, ये छोड़ी कंगना, बस तेरे लिए पाई है हाँ संग तेरे है जीना मरना, कसम मैंने खाई है। सजना तेरे लिए सजना,
छोड़ सकता हूँ, सेकंड ना लगे तू है वो जैसे देख देख जरा सा भी ना मैं थकता हूँ, नजर ना लगे हर दिन तुझे करूँ इम्प्रेस मेरी जान, जैसे yes to the press मेरी जान जान मेरी बन गई, करूँ तेरे आगे कन्फेस मेरी जान। सजना तेरे सजना ये चूड़ी कंगना बस तेरे लिए पाई है जीना मरना कसम मैंने खाई है समझ में आया तेरे को? फनी भांजा प्यार वाली फीलिंग्स गाना। ओके मामू, अरे चांद वाला मुक्ता लेके चलो ना बाजार में, चांद वाला मुक्ता लेके चलो ना बाजार में, पागल में हो गया तेरे प्यार में। अरे मेकअप वाला मुखड़ा लेके ना चलो बाजार में, मेकअप वाला मुखड़ा लेके ना चलो बाजार में, पागल मैं भी हो गया कायल तेरे प्यार में। To the stage, it was energetic and rocking.